सल्तनते इश्क है खुददार मिलेंगे, सलमान और अबू जर से वफादार मिलेंगे, वफादार मिलेंगे। आशिकियां हमी सबसे जिगरदार मिलेंगे, जीने के लिए मरने पे तैयार मिलेंगे। टनो मोहम्मद खान में भी 10 मुहर्रम अल हराम यौम आशूरा वॾे अक़ीदत ऐं एतिराम सां मल्हायो पियो वञे। हर तरफ़ लबैक या हुसैन, लबैक या हुसैन जो सदाऊं बुलंद आहिनि। करबला जे मैदान में अज़ीम क़ुर्बानी ॾींदड़ इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं उन जे जानसारनि खे भेटा पेश कई वई वञनि। ॿिए तरफ़ मरकज़ी मीर ए पिड़ इमाम बारगाह हुसैनी आशूरा जी मरकज़ी मजलिस थी गुज़री, जिथे मजलिस बैदि सवें मोमिननि पारां ज़ंजीरनि जो मातम कयो वियो। ज़ंजीरनि जे मातम करण दौरान केतिरा ई मोमिन ज़ख़्मी थी पिया, जिन खे तिबी इमदाद ॾियण बि फारिग कयो वियो आहे। टनो मोहम्मद खान मां ज़ुल्फ़कार चांडियो, इबरत न्यूज़।